लगे हमरा पाओ एकदम हर गइल बा। लगे हमरा पाओ एकदम हर गइल बा। सखी रे हमरा पे एगो लइका के नजरिया पर गइल बा। सखी रे हमरा पे एगो लइका के नजरिया पर गइल बा। उ तो पहले नजर में हर गइल बा। हेलो नमस्कार प्रणाम भाई लोग, मैं राइटर ललिता यादव स्वागत करती हूँ आप सभी का अपने यूट्यूब चैनल राइटर ललिता यादव में। जैसा कि मैं आज फिर प्रस्तुत हूँ आप सभी के बीच एक न्यू सॉन्ग के साथ। ये न्यू ट्रैक है, बिल्कुल फुल और फ्री है। कोई भी सिंगर भाई इसे गा सकता है, बिल्कुल चार्ज नहीं देना होगा। और किसी भी भाई को मुझसे पर्सनली सॉन्ग लिखवाना चाहते हैं तो वो वीडियो की डिस्क्रिप्शन में नंबर मिल जाएगा, कांटेक्ट कर सकते हैं, मैसेज कर सकते हैं। आइए वीडियो में आगे बढ़ते हैं। वीडियो में आगे बढ़ने से पहले एक छोटा सा रिक्वेस्ट है, हमारे चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए। वीडियो पसंद आता है तो दोस्तों में शेयर कीजिए। आइए शुरू करते हैं। देखे गोरे गोरे गोलिया मुहाइल बा, नंबर मांगेला पीछे पीछे आइल बा। ए हो देखे गोरे गोरे गोलिया मुहाइल बा, नंबर मांगेला पीछे पीछे आइल बा। लगे हमरा पाओ एकदम मोर गइल बा। सखी रे हमरा पे एगो लइका के नजरिया पर गइल बा। सखी रे हमरा पे एगो लइका के नजरिया पर गइल बा। उ तो पहले नजर में हर गइल बा। सखी रे हमरा पे एगो लइका के नजरिया पर गइल बा। ये था मुखड़ा। आइए फर्स्ट अंतरा की तरफ चलते हैं, जो इस प्रकार है। जब जब देखता हमके बड़ी झारता भुई स्टाइल हो। आगे चलेला पीछे देखेला करेला वो इस्माइल हो। दोबारा। जब जब देखता हमके बड़ी झारता वो स्टाइल हो। आगे चलेला पीछे देखेला करेला वो इस्माइल हो। लागता मन हमरे पाओ कर लहर गइल बा। सखी रे हमरा पे एगो लइका के नजरिया पर गइल बा। सखी रे हमरा पे एगो लइका के नजरिया पर गइल बा। उ तो पहले नजर में हर गइल बा। सखी रे हमरा पे एगो लइका के नजरिया पर गइल बा। ये था फर्स्ट अंतरा। आइए लास्ट अंतरे की तरफ चलते हैं, जो इस प्रकार है। मन करता देह लगा दो चार चप्पल सखे, दिन भर लगावता घर के हमारा चक्कर सखे। दोबारा। मन करता देह लगा दो चार थप्पड़ सखे, दिन भर लगावता घर के हमारा चक्कर सखे। बुझी अपना के हमर लभर गइल बा। सखी रे हमरा पे एगो लइका के नजरिया पर गइल बा। सखी रे हमरा पे एगो लइका के नजरिया पर गइल बा। उ तो पहले नजर में हर गइल बा। सखी रे हमरा पे
एगो लइका के नजरिया पर गइल बा। जे फुल सॉन्ग बिल्कुल फुल और फ्री है। कोई भी सिंगर भाई गाना चाहे तो गा सकते हैं, बिल्कुल फुल और फ्री, कोई चार्ज नहीं देना होगा। और जाते जाते एक छोटा सा रिक्वेस्ट है, हमारे चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और अपने दोस्तों में शेयर कीजिए। धन्यवाद।